मामा, देख तो, कोन आए तेला? हे भगवान, मैं बर्बाद हो गेंव, मैं जीते जियत मर गेंव भगवान, मोर करम फूट गे। का सोचे रहेंव, का हो गे? ए माँ, रो झन ना वो। तोला रोवत देखथों ना, त मोला भी रोना आथे वो। रोगहा, रोवाय के काम करथस अउ रोना आथे किथस? ये कोन हे? गीता। कोन गीता? लड़की। कोन लड़की? नहीं जानों। त तोर का लगे? सब कुछ। भगवान, मोर लाख मना करे के बाद भी बिहाव कर देस भगवान, ए रोगहा। आई, मोर बिहाव हो गे अउ साले मोला ही पता नहीं चलिस। बिहाव नहीं करे त ये कोन हे रे रोगहा? का दाई, ते नो एंट्री में नो बॉल काबर फेंकथस? दाई, ये वो नहीं है जो ते समझत हस, बल्कि ये वो है जो मैं बतावत हूँ। त कोन हे बताबे? बहिनी। तोर? नहीं। त काकर? करण के। कोन करण? एकर भाई। हैं? वो देख, आगे। अब तोला समझात हूँ। ये हे एकर भाई करण अउ ये हे एकर बहिनी गीता। का ते सही कहत हस? 16 आना सच मम्मी। लेकिन ये मन हा इहाँ काबर आए हे? माँ, मोर दोस्त ला नौकरी मिल गे। कुछ दिन वो यहाँ रही, ओकर बाद अपन क्वार्टर चल दिही। तैं कहूँ कुछ गड़बड़ कर देस त? तैं का का कहत रहिथस वो, हैं? मैं अभी थोड़ी कुछ करहूँ। का? मोर मतलब, दाई, ये जो करण हे ना, एला बड़े ऑफिस में नौकरी मिले हे। अउ करण कहत रहिसे कि मोला भी ना अपन ऑफिस में नौकरी लगा दूँ। एकरे कारण ना दाई, मैं यहाँ धर के लाने हूँ। तैं पहली बार अक्कल के काम करेस रे जुगाड़ू। ठीक हे, तुमन हा इहाँ रह सकत हव। धन्यवाद आंटी। फिर ये घर के सब्बो काम ला तोला करे ल पड़ही। आप काम के चिंता झन करहू, मैं सब काम कर लूहूँ। जुगाड़ू, हाँ? इकर रहे के व्यवस्था कर दे। आ बेटी। जा। अबे जुगाड़ू, ते माँ ला झूठ काबर बोलेस के मोर नौकरी लग गे कहिके? अगर झूठ नहीं बोलतेंव ना, त मोर दाई तुमन ला यहाँ कभू नहीं रखतिस। अच्छा, अउ जब ओला पता चल जाही तब? अरे तब के जब समझबो यार। फिर समझबे ना? हाँ, हाँ, समझ लूहूँ। रा, अभी मोला समझन दे यार। ते का समझाथस यार? अरे यार, समझ समझ के समझ ला समझाओ, समझ समझना भी एक समझ हे, समझ समझ के जेन समझ नहीं समझे, मोर समझ में वो ना समझे। ते कुछ समझेस? मोला कुछ समझ नहीं आय यार। ये साला तुम लोग, तुम्हारा कारण हमारा नौकरी चले गया। साला मिठाई में क्या डाला? सबको पकड़ धर लिया। हम तुमको अंदर नहीं जाने देगा। अबे चुप, ये का साले? साला साला कोन ला किथस बे? हम साला पहले आपको चेक करेगा। चेक करेगा? तुम साला जो भी नीचे बोला, वो अभी ऊपर बोल के दिखा। हमको छोटा छोटा बच्चा है साहब, हमको नीचे रख दो साहब, हमको नीचे रख दो। अच्छा, साला छोटा छोटा बच्चा है। साला तुम खुद एक बच्चा है, साला तेरा काय को बच्चा होगा साला, हैं? ले, हम तुमको अभी नीचे रख देता साला। चल साला। चल। ए, उठ साला। करण, यहाँ दुल्हन एक हे अउ दूल्हा अतेक सारा। हाँ, लड़की, का मैं अंदर आ सकता हूँ? आप तो अंदर आ गए हो। का मैं बैठ सकता हूँ? आप तो बैठ गए हो। वाह, कतेक सुग्घर बनाए हे। का मतलब? मोर मतलब, ये ऑफिस ला कतेक सुग्घर बनाए हे। मैडम, ये मोर फाइल। कोई एक्सपीरियंस? एक्सपीरियंस? एक बार आप मोला मौका दे के देखो, एक्सपीरियंस खुद ब खुद हो जाही। मैं नौकरी के बात करत हूँ। महूँ नौकरी के बात करत हूँ। ठीक है, अगर आप ला ये नौकरी मिल जाही, त का काम ला ईमानदारी से करहू? अगर आप मोला नौकरी दे देव ना मैडम, त मैं जीवन भर आपके सेवा करत रहूं। लगथे आप पागल हो। हाँ, हाँ, मैं पागल हूँ। प्रेम पागल, प्रेम पागल। आप जा सकते हो। का मैं ये नौकरी पक्का समझों? आप ला नौकरी के नहीं, मोहब्बत के जरूरत है। वाह, वाह मैडम वाह, ते पहले इंसान हस जो मोर दर्द ला समझिस। वाह, प्रेम, प्रेम पागल, वाह, मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद, हाँ, मोहब्बत जिंदाबाद। लगथे आज मोर दिन ही खराब है। पहली वो जग्गू, अभी ये पागल।